वही के मैं एक्सटेंशन करन, वही के एक्सप्रेस करन। मोर दिल में जायत कर लगिन का है ओके एक्सप्रेस करन। मैं रेडीमेड कहानी बनाक नहीं जानन। I am not a writer, I am not a story maker. सेले प्यारे भाई बहन, सबसे पहले राउर लागिन दिल से मोर जोहार है, ये आशा सबसे पहले राउर लागिन दिल से मोर जोहार है, राउर लागिन आज। एक पर प्रेसिडेंट सेक्रेटरी आदिवासी सिनेमा इंडस्ट्री से आवाज जितना है वर्कर्स मन और फील्ड में जितना ही जमा हो पर विभिन्न आंचलिक committee, district committee plus बागान बस्ती से आवल आई बाबा भाई बहन मन के मोर बाटे से उलगुलान जोहार जना थो। जोहार जोहार हो। ठंडा लगा थे नहीं लगा थे कि नहीं? मैं राउर मन ठेन मैं स्पीच देख लाई आया हो। मैं राउर मन से एकदम सिंपल भाषा से राउर मन से बातचीत करेगा हूँ, कारण आज ढेर भाषण मार ले हमने। मोर एखन संगठन करके हुआ थे अराउंड 24 साल हुआ थे संगठन करे, तो वो हिसाब से मैं भाषण मारे नहीं चाहता हूँ। मैं राउर मन से बातचीत करे खोजा था, राउर मन के किबा किबी पूछबो, राउर मन भी आंसर देबो, मैं भी बात करबो। तो केव যদি कहबा प्रदीप भाषण मारला खले नी कहबा जे प्रदीप भाषण मारला, मैं भाषण मारे नहीं हूँ और मैं भाषण मारे नहीं जानो ना, मैं सिखा थो एखनो भी और भाषण कैसन मारन मैं नहीं जानो, कारण मैं नहीं लिखो ना। मैं और दिल में जेटा सोच आवे, दिल में जेटा जायत करना जेटा जागृति है, वही चीज के मैं एक्सपोज करना, वही के मैं एक्सटेंशन करना, वही के एक्सप्रेस करन। मोर दिल में जायत कर लगिन का है ओके एक्सप्रेस करन। मैं रेडीमेड कहानी बनाक नहीं जानो। I am not a writer, I am not a story maker. सेले प्यारे भाई बहन मान, आज के दिन के दिकुन मुझे चिंता लगा थे, आज के समाज के दिकुन हमने के बहुत थरथरी कपा थी। आसाम के आदिवासी मन के अवस्था इतना ब्याह होते जाते day by day, इके जे के बचाई के जियाई के सुरक्षित करी से टालाई हमने के बहुत चिंता हुआ थे। इकोटो अलग कमाई दिबो बीजेपी सरकार जेहेतु पावर में है, रूलिंग गवर्नमेंट में है, उके हमें हला करके लगी, उके के बिया पाक पाक আমার কাহে লাগা না खे, ওকার যদি কোনো ধান্দাবাজি হলে পাক আমার কোনো काहे लगा ना खे। लेकिन हमें जस्टिस सिस्टम में, डेमोक्रेसी सिस्टम में बीजेपी के हमार दुख वेदना के জানাবে করবে, হয় না হয়? আজ कांग्रेस सरकारे নাই কি আর कांग्रेस টিন हमार दुख वेदना के জানালে কোনো হয় নাকি বলা তো? কোনো হয়? কোনো নাই হয়। सेले जेटा रूलिंग गवर्नमेंट लगे उका ठिन जायक लगे, बात करक लगे, दाबी के जानाक लगे। सेला यार बीजेपी सरकार के काय दी भोट हमें बिना पैसा में भोट दे रही, एकेटा मात्र कारण एसटी देबो बोल रहे सरकार ले भोट दे रही। एबार যদি 21 के आगे एसटी नहीं दी तो हमें भोट देकर बातें नहीं হবে, হয় না? भोट नहीं देबा बोले मोर दरकारे ना खे, कारण एसटी नहीं देबे হলে ऑटोमेटिकली हमें भोट नहीं देबे, सेटा एकदम खाटा काका का হয় না নয়? लेकिन देखबा इलेक्शन के समय में घरे घरे आबाय 100 টাকা 500 টাকা 200 টাকা हेनतन मुरुक बटा करबाय। हमें देखले बीटीसी इलेक्शन में हर कम होला एम्बुलेंस में आमा डेंगर हुमुर चुमुर डंकर चमकर लेके बाप रे बाप इतना दूर दुरार, किंतु एक बात गुला नेता गुला असेंबली में नहीं उठाता है। एक और बात खातिर हमने नेता गुला के सामने नहीं करता। हमने माटी में बताई आसाम में থাকা 856টা বাগান के প্রত্যেকটা বাগান में বসবাস করা কোয়ার্টার के শ্রমিকের ন্যূনতম ঘর के अधिकार श्रमिक के नाम में आवंटित होब লাগিব। এইটা हमने জন্মগত अधिकार, देश के भूमि আইন में লিপিবদ্ধ। একজন মানুষ একটা জায়গা में যদি 3 বছর থাকেন ওই মাটিটাকে স্বাধিকার অধিকার পায়। আজকাল আধিয়া করতেছো, আধিয়ার के সত্য के मुताबिक ওই মাটিকে अधिकार ওই মানুষ থেকে হয়। आसाम के बागान में 6টা पीढ़ी पार हुआ पीछे बागान के श्रमिक के हाथे एक कविता माटी রয়েছে। क्यों माटी না? পিআরসি সার্টিফিকেট নিকলাই বলে রসিদ মাঙ্গেলা। আজকাল সরকারি বিভিন্ন ধরনের সাহায্যগুলো পায় কাছতে মাটিকে ডকুমেন্টস মাঙ্গেল। हमनिकेर माटिकेर कागजे নাকি তো সরকারি ডকুমেন্টস সরকারিকের সাহায্যগুলো পাবই, পিআরসি নিকলাক পারবই নাই পারব। কারণ আদমিকে যদি জেল মে ঢুকাল দেন, हमने पाटाটাকে জমাবন্দিটাকে যদি কোর্ট में प्रोड्यूस করে নাই পারবো, রসিদটাকে प्रोड्यूस করে নাই পারবো, हमने जेल से निकले নাই পারিল। মই जेल में के बाबा ढुकी निकली। मोर काचा अभिज्ञता आसाम के जेल गुला में जितना दिन आए 90% चा बागान के आदमी गुला है। स्पेशली गुटे आसाम के जेल गुला हमनी के रास्ते प्रोवाइड करे के रखिए। तोनी टेंशन लेके लग लागे ढुके मोर सिका को थपड़ाई देबा, तोनी जेल के ढुकाई देबो, 3 टाइम यहाँ खाना खुआओ। आसाम के जेल यही खातिर बनाए के रखिए। मोर थकी कारो बाड़ी के टेंगा देख देवा खातिर वो बेआईनी काम कर लोगों के जेल में ढुकाई दे है। कारो घर में मुर्गी हराई गेले कुटा बोलो समरा मुड़ाई मुर्गी चोरा ले कोनो सबूत सबूत नहीं के जेल में ढुकाई के रखिए। यार कौन जेल के व्यवस्था कानून के निकला पारा व्यवस्था हमनी के हाथ में नहीं के। कोनो उकिल हमनी के आईनी हाथ प्रदान करे खजरो हमनी प्रॉपर डॉक्यूमेंट्स प्रोड्यूस करे नहीं पारा खातिर आज डॉक्यूमेंट्स गुलो जमा दे नहीं पारा खातिर जेल से हमनी এই छोटे छोटे अपराध के नाम से बिन फोकट में ढूंढ के आदमी गुला को जेल से निकले नहीं पारो। मानव संपद हमनी जन्मवा मानव संपद जेल के भीतरे नष्ट हो जाता है। ये बात गुला हमने उपलब्धि करे लगी। এই गुटे বিষয় গুলা के रास्ता हमने लैंड पाता। हमने आरेकटा बात बोले खोजे था हमने कौन साहब 1.5 कोठा माटी कानूनी के तौर पे देख नहीं पड़ता है। Plantation Labour Act Article 14, Plantation Labour Act Article 14 में लिखा है যে প্রত্যেকটা কোয়ার্টার के বিপরীতে 1.5 কোঠা মাটি থাকে লাগে। কোন বাগান के শ্রমিক के কোয়ার্টার के বিপরীতে 1.5 কোঠা মাটি দিলে কারো নাম সে আজ বঞ্চিত হলে কেন? যেদিন মানে সর্বানন্দ সোনোয়াল হিমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙর ডাঙর আস্ফালন করে বললেন যে আমি আসামকে 1 লাখ খিলঞ্জিয়া মানুষকে আমি ভূমি পট্টা দেব। এই 1 লাখ খিলঞ্জিয়া মানুষকে ভূমি পট্টা দেখ নাম সে টিয়ক বাগানকে কোনো মানুষকে কোয়ার্টারকে বিপরীতে ভূমি পাট্টা বানানো, টিয়ক বাগানকে কোনো মানুষ ঘর মে বসি থাকা ঘর কে বিপরীতে থাকা মাটিকে ভূমি পট্টা কোনো আদমি পালানো পালা নাই। যদি নাই পায় হা, যদি हमनी के रास्ते भूमि पट्टा নাই লাগে हमनी आसाम के খিলঞ্জিয়া লাগিনো নাই। बड़का प्रश्न সর্বানন্দ সোনোয়াল ডিসিশন लेवा डिसीजन में ठेलाने 5 বছর के रास्ते फ्री चाउल फ्री চিনি 3000 টাকা में মাথা বিক্রি করবো না। যদি নাই করবো এবার সিদ্ধান্ত লেও 21 মে সোনারি से বাঘ যাই, 21 মে সোনারি से বাঘ যায়। জন বাঘ নাই মরা তো ঘাস নাই খায়। हमने घास नहीं खुआ बाघ के भेजाए के लगे। बीच बीच में घास खुआ बाघ के যদি ভেজাবই हमने के আর गुलाम করে के राखी। ए श्रद्धाभजन राइस, ए गणहुंकार गणहुंकार में ना रहो। अधिकार प्राप्ति के राजनीतिक संग्राम में जाति के रूपांतरित করে করা যায়। রাইজ তার খাতির চিন্তা করবা। আশা আদিবাসী সুরক্ষা সমিতি हमने ইত্যাদি ইত্যাদি সংগঠন গুলা আজি বদ্ধপরিকর। আমি প্রতিশ্রুতিবদ্ধ যে ঐতিহাসিক বঞ্চনা সে আদিবাসী চাহ শ্রমিককে আসামকে এই রাজনৈতিক ব্যবস্থা আমি মুক্তি দিলাইকে স্বাধিকার সাব্যস্ত করব, সাংবিধানিক অধিকার সাব্যস্ত করব। এই আহ্বান জানাইকে দুটা স্লোগান আওড়াইকে মোর বক্তব্য সামরি মানব। আদিবাসীসকলক জনজাতিৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগিবই। আদিবাসীসকলক জনজাতিৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগিবই। চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 300 টকা 33 পইচালৈ বৃদ্ধি কৰিব লাগিবই। মাজা নাই এটা দুৰ্বল আদমি নাই লাগে। সিধু কানু, চাঁদ বরফ, তিলকা মুর্মু, বিরসা মুন্ডা, মাংরি मैम, दुर्गी भूमिज के खून हमनी के জোর সে खड़ा होके সবে বলবো। তখন আমনি কে বললে একজন সুকেশ্বর হাত যদি আয় উঠাবা, নাই কে তো নাই উঠাবা। মহ বলো হাত যদি উঠা আয় তো উঠাবা, না হলে না। ইনকিলাব জিন্দাবাদ, জিন্দাবাদ, জিন্দাবাদ। আদিবাসী জনজাতির মর্যাদা প্রদান কৰিব লাগিবই। আদিবাসীসকলক জনজাতিৰ মৰ্যাদা প্ৰদান কৰিব লাগিবই। চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 300 টকা 33 পইচালৈ বৃদ্ধি কৰিব লাগিবই। চাহ শ্ৰমিকসকলক ম্যাদী পট্টা প্ৰদান কৰিব লাগিবই। আদিবাসীসকলক ম্যাদী পট্টা প্ৰদান কৰিব লাগিবই। We want ST. We want ST. We want Schedule. We want Schedule. চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 300 টকা বৃদ্ধি কৰিব লাগিবই। চাহ শ্ৰমিকৰ দৈনিক মজুৰি 300 টকা 33 পইচালৈ বৃদ্ধি কৰিব লাগিবই। চাহ শ্ৰমিকক ভূমি পট্টা প্ৰদান কৰিব লাগিবই। চাহ বাগিচাৰ ভূমি অন্য কামত অধিগ্ৰহণ কৰিবলৈ দিয়া নহ'ব। চাহ বাগিচাৰ ভূমি অন্য কামত অধিগ্ৰহণ কৰিবলৈ দিয়া নহ'ব।